वेलकम टू माय यूट्यूब चैनल एनटीसी। आप देख रहे हैं न्यूज तक सिनेमा की हर खबर सबसे पहले आप तक। तो आप इस चैनल को सब्सक्राइब कर डालें, बेल आइकन वाली घंटी जरूर दबा दें ताकि सिनेमा की सारी खबरें देखें आप सबसे पहले। हरिओम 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 तहस नहस। तो नमस्कार भाई लोग, हम बानी अंकुश आजाद और रोमा लोग देखे शुरू कर दिल भाई न्यूज तक सिनेमा। तो भाई न्यूज तक सिनेमा में एगो नया संस्करण जुड़ चुकल बा जेकर नाम बा भोजपुरी तहस नहस। अब भाई काहे हम बोलते हैं भोजपुरी तहस नहस। अब भाई एक बारे में पूरा डिटेल में बताई। मुझसे पहले थोड़ा सा अगर आप हमारे वीडियो पर नया बनी तो चैनल को सब्सक्राइब कर डाली, बेल आइकन वाली घंटी दबा डाली। ई कुल बात ना कहम, सीधा हम पॉइंट पर आई। अगर आपका मन बात तो आप लोग कर दे। खैर देखी, बगल में एगो पोस्टर देखा तनी हो भोजपुरी के एगो नौकी फिजिकल फिटनेस भौजी जिनका नाम है अमरपाली दुबे। रउआ लोग सोचो तो हम फिजिकल फिटनेस भौजी काहे बोलते नहीं भाई। इनका शरीर देखते बानी कि कितना फिजिकली फिट बा। मतलब आप लोग कमेंट करके बताइए कितना फिजिकली फिट बा। अब चली तो हंस हंस में पहला एगो बयान लेके आयल बानी हम अमरपाली दुबे के। पोस्टर थोड़ा सा हम जूम करते हैं, देखी पोस्टर में साफ दिख रहा बा। एक बार थोड़ा सा आप पढ़ ली, हमारे पढ़े के जरूरत नहीं है। थोड़ा सा हम बाकी हम तो बतेबे करो, पढ़ ले नहीं जा। अगर नहीं पढ़ पाइले तो थोड़ा सा पोस्ट कर ली वीडियो, अब पोस्ट करके पूरा पोस्टर पर देखिए अमरपाली दुबे के बयान का बा। चलिए पोस्टर भैया साइड में हो गई। अब अमरपाली दुबे कहतरी कि मैं माँ बनना चाहती हूँ। अरे अच्छी बात है भाई, माँ बनाना बहुत ही सौभाग्य की बात है, लेकिन बगैर शादी के मतलब भोजपुरी इंडस्ट्री में, भोजपुरी सिनेमा के मतलब ये पहला हीरोइन बाड़ी जो भोजपुरी क्षेत्र से बिलोंग करते, जो सुपरस्टार के तगमा भी ले चुकल बाड़ी। अगर इनकर के लड़की मान के अगर आइकॉन भोजपुरी सिनेमा में अपन डेब्यू करल चाह सर, और अगर इनकर यह हरकत देख के घर वाला कसन बेटा तो के भोजपुरी फिल्म में नहीं खेल जाएगी, तो मतलब ये तो अपन करियर खराबे कैली। लेकिन उ आवे वाली भोजपुरी के जो नया चेहरा बाड़ी सर वहनियों के भी ऊपर एगो लांछन लगावे जा रहा बाड़ी। क्या भोजपुरी सिनेमा में यहाँ लोग कहले लोग कि कंप्रोमाइज होता है, लेकिन हमने किया नहीं। हमने अपने अभिनय का दम पे आया। अरे क्या अभिनय का दम पे आया है, जानता सब जानता। अब देखिए है हेडलाइन हुआ, मेरे घर वाले मुझे माफ़ करेंगे कि नहीं करेंगे मुझे नहीं पता, लेकिन मैं माँ बनने का सौभाग्य प्राप्त लेना चाहती हूँ। जिससे अभी भोजपुरी फिल्म भोजपुरी गायिका देवी कुछ दिन पहले एगो कोनो कंपनी भी है, कंपनी का हम नाम ना लेम ना तो लोग कहे कि कंपनी के भैया तू प्रचार कर तरह ओकरा माध्यम से देखी स्क्रीन पर उनका भी मतलब माँ बनल बाड़ी। लेकिन केहू के बतैले ना रहा कि हम माँ बने वाली बानी। वो जब गिन के 15-20 दिन डिलीवरी के रहे या फिर डिलीवरी भैया के बाद अपना के लॉन्च के लिए कि हाँ बगैर शादी के ये ही मैं माँ बनने का अनुभव लिया। अब लेकिन ये भोजपुरी फिल्म अभिनेत्री जो बाड़ी मोटकी भौजी, इस साफ कहतर कि मैं बगैर शादी का ही माँ बनना चाहता हूँ। मतलब जितना भी ये समाज के ठेकेदार बा लोग का ठेकेदार भाई लोग ये अमरपाली दुबे सही कर रहा बाड़ी। मतलब कहीं दिनेश लाल यादव के खास क्लोज फ्रेंड है और दिनेश लाल यादव भाजपा के बाड़न, तो का है मतलब भाजपा के निरहु भैया है निरहु भैया के। खैर निरहु दिनेश लाल यादव तो इनका के अपन मेहरारू भी मान चुकल बाड़न। ये बात हमने की कहत, ये बात हमने की कहत। एगो कहें कौन बाबा हवन जिनका आँखिया से ना लौकेला, मोटे मोटे बाड़न, जगत गुरु, उनका कि यहाँ गए तो शायद वही कहलन कि हमारी अर्धांगनी है, तो शायद हो सकेला उनकरे बच्चा होके। खैर ये बात का तो हम खुलासा ना कर पाई, शायद एगो परिकल्पना कर सके नहीं। कहा कि भाई तबे तो वो बात बोल रहे कि मेरी अर्धांगनी है, शायद हो सकेला कोर्ट मैरिज के लिए होकर, शायद कन्फर्म नहीं किएगा चीज़ पर। लेकिन हाँ, लेकिन इस समाज में जो गंदगी फैलावे जा रहा बाड़ी अमरपाली दुबे जी,
एका पर और का विचार बा। और उ समाज के ठेकेदार सब कहाँ बा जौन तनी मनी बात पर जय श्री राम, सनातन धर्म के बार बार झंडा उठावेला। तो का इनका के भी हमनी के सनातन धर्म से बहिष्कार करे के चाही? कमेंट करके बताओ लोग। मतलब ई राक्षसी प्रवृत्ति के बाड़ी की ना, मतलब समाज में एगो गंदा विचारधारा के ले आवत तरी। मतलब देखिए पहले भोजपुरी सिनेमा पहले अश्लीलता परोसत रहल। पहले भोजपुरी सिनेमा अश्लीलता परोसत रहल, गायकी अश्लीलता परोसत रहल। लेकिन आज भोजपुरी फिल्म के ई अभिनेत्री समाज में खुलेआम कचड़ा गर्द मतलब गंदगी फैला रहल बा। ये समाज में अगर इनके कोई ऐकान मानने वाला होकसन, अगर मान ली आपे के बेटी होके इनका कैकान मानत होके, काल इनकर बात सुन के कहे कि बाबूजी हम बिना शादी के माँ बनल चाहते हैं, तो कैसन लागी आपके? भाई हमके कमेंट करके बताओ लो कैसन लागी आपके? तो का इनका के समाज से बहिष्कार होके के चाहे कि ना होके के चाहे? कमेंट करके जरूर बताओ लो। और उ हम डायरेक्ट कहतनी कि जितना समाज के ठेकेदार बाड़ा सन, जितना ठेकेदार बाड़ा सन भाई कहाँ आवेली सुतर बासन का ई दिनेश लाल यादव के अर्धांगनी है। ए वजह से तो चुप बाड़ा लोग कि चूंकि दिनेश लाल यादव भाजपा के हुआ, तो कहीं ए वजह से तो चुप तो बाड़ा लोग ना। अगर ऐसे चुप बाड़ा लोग तो बढ़िया बा कि तो तलवा चाटे ला लोग। अगर तलवा ना चाटे लोग तो इनका विरोध कर लो, कोई झंडा फूकाओ। भाई हमारे तरफ से भाई इनका के हम बाइकआउट करतनी। अब इनकर कौनो फिल्म आई, कौनो वीडियो आई, न्यूज़ तक सिनेमा पर हम इनकर कौनो फिल्म के रिव्यू ना कर सकेनी, ना इनका बारे में हम कोनो डिटेल में बताएं। अगर वह इनकर फैन है तो अमरपाली दुबे लिख के, बाकी अगर इनके समाज से बाइकआउट करतनी तो रहुआ न्यूज़ तक सिनेमा लिखी हैशटैग डाल के। बाकी यही तरह लोग देखत ही न्यूज़ तक सिनेमा के तहस नहस भोजपुरी, तहस नहस भोजपुरी। और हमके दी इजाज़त। नमस्कार, जय भोजपुरी समाज।